आउ गोटे कथा होउछि हमको बहुत कष्ट लगे ये सांसारिक जीवन काल भितर सांसारिक जीवन रे कि आध्यात्मिक जीवन रे समस्तंकर अनुभूति अनुभव अच्छी सेटा होउछि काठारू केतबळे किछि प्राप्ति आशा रखंतु नाही काहाठारू प्राप्ति आशा केतबळे रखंतु नाही देखंतु सबु क्षेत्र रे आमर प्राप्ति आशा रहुछि गोटे पिलाटे भल पाठ जदि न पढ़ी पारला बापा माँ चाहती पिला माने संतान माने भल पाठ पढ़ंतु जदि भल पाठ न पढ़िले बापा माँ पूरा भांगी पड़ती सेटा होछि प्राप्ति किंतु आमको जना नहीं जे समस्ते तांको डेस्टिनी नहीं भाग्य नहीं आसीचंदी सेमान को जहाँ प्राप्ति होवार अच्छी ता ही हबो आमे अज्ञानतारू फील करि पारु नहीं आमे दुख जंत्रणा कष्ट भोगुचु अनेक गार्डियन पिला भल पाठ पढ़ला नहीं से लगी इति जे व्यस्त इति जे टेंशन से मानकर नॉलेज नहीं जदि मु मोर भाग्य को बदलाई दे पारिली नहीं ताले मु मोर पिलार भाग्य को किभली भाव में बदलाई दे पारिबी या कौन केबे संभव किंतु अहंकार अज्ञानतारे से बसवर्ती हुई से कथा भूली जाए कहीं मो छुआ कि मो संतान मो पिला 95, 98, 99% न रखिला समस्तंकर ए शिक्षित समाज रे गोटे व्याधि हो जाइछि जो माने धर्म जगतर यात्री जांग भितर ईश्वरीय ज्ञान अच्छी से माने एथरे इनवॉल्व हुअन्ति नहीं से माने चुपचाप देखती हाँ पिला जेतिक रखिबार थला रखिला से तार डेस्टिनी नहीं आसीछि से जा करिबार कथा करिवो ईश्वर ऊपर विश्वास निर्भर रखी ड्यूटी करन्ति पिलांग पय सबु क्षेत्र प्राप्ति कथा आपण कहबे कहिले बहुत समय लगे तथापि कहूछि आपण माने काठारू किछि पाइबार आशा रखिचंदी बंधु ठारू जदि बंधु आपण सेतिकी साहाय्य आ सहयोग न कले आपण को सेति प्राप्ति न हला सेठी बंधु त्याग हेले बंधु के प्रति भाव उणा हे गला किते बड़ कथा देखंतु आपण एमती सब क्षेत्र आपण घरे के सेवा करिया को अछि ताठू जदि सेतिकी सेवा आपण न चाहिए भूल कहली सेवा न पाइले जितिकी आपण आशा करिचंदी सेतिकी प्राप्ति न हला आपण मन रे मानसिक अस्थिरता मानसिक जंत्रणा आसला आपण स्त्री की भल पाउचंदी स्त्री आपण जेतिकी व्यवहार देखैबा कथा सेतिकी व्यवहार आपण को देखैला नहीं ताठू सेतिकी व्यवहार आपण पाई पारले नहीं आपण मन रे दुख जंत्रणा कष्ट आसला मानसिक अस्थिरता आउ रहिला नहीं सेमती स्त्रीटे पुरुष ठारू जेतिकी ता स्वामी ठारू जेतिकी व्यवहार पाइया कथा जेतिकी आशा करि थाए सेतिकी जदि प्राप्ति न हला तार मानसिक अस्थिरता मानसिक दुश्चिंता बुद्धि पाई जाए आपण समाज रे एम तो कहले घंटा घंटा समय लागिबो आपण देखंतु जेकोसी केस रे मनुष्यर प्राप्ति आशा रखुछि सबु केस रे गोटे आश्रम को गला आश्रम रे बेसी भी चाहूँगी गुरु ठारू प्राप्ति आशा गुरु मते भल पातु गुरु मते श्रद्धा करंतु गुरु मते स्नेह करंतु गुरु मते पाखरे बसंतु गुरु मते ज्ञान उपदेश दियंतु किंतु समर्पित नुहे तेणु यू जिनस मिलव ना ता रूटा से जानी पारला नहीं मनरे दुख जंत्रणा कष्ट आसला आउ आश्रम जीवा नहीं कि बाबा सहित आउ संपर्क रखिबा नहीं प्राप्ति किते कष्ट दौची किते मानसिक जंत्रणा दौची किते मानसिक अस्थिरता आम भितर सृष्टि होची आपण माने समीक्षा कले देखिए आश्रम को जाइचंदी गुरुकुल आश्रम को गुरु
ସବୁବେଳେ ମଙ୍ଗଳମୟ। ଗୁରୁ ହେଉଛନ୍ତି କଲ୍ୟାଣମୟ। ଗଡ୍ ଇଜ୍ ଗୁରୁ, ଗୁରୁ ଇଜ୍ ଗଡ୍। ଗୁରୁ ଭଗବାନଙ୍କ ଭିତରେ କୌଣସି ତଫାତ ନାହିଁ। ଭାଗବତରେ ପ୍ରମାଣ ଅଛି, ମୁହିଁ ବସଇ ଗୁରୁ ଦେହେ ମୋ ତ ଗୁରୁ ଭିନ୍ନ ନୁହେଁ। ଆପଣ ଏଇ ପଦରୁ ବୁଝିପାରିବେ ଗୁରୁ ମୋ ଠାରୁ ଭିନ୍ନ ନୁହନ୍ତି। ତେଣୁ ଆମେ ଯଦି ଗୁରୁ ଆମକୁ ମହାନ କରି ଗଢ଼ି ତୋଳିବା ପାଇଁ ସବୁବେଳେ ଚାହାନ୍ତି, ଗୁରୁ ଯେଉଁମାନେ ତତ୍ତ୍ୱଗୁରୁ ସେମାନେ କେବେ ଶିଷ୍ୟ ଗ୍ରହଣ କରିବାକୁ ଚାହାନ୍ତି ନାହିଁ, ସେମାନେ ଗୁରୁ ଗ୍ରହଣ କରିବାକୁ ଚାହାନ୍ତି। କଥାର ବହୁତ ଅର୍ଥ, ଗୁରୁ ଯେଭଳି ତାଙ୍କର ଶିଷ୍ୟ ସେଇଭଳି କି ତାଙ୍କଠାରୁ ମହାନ ହେବା ପାଇଁ ଗୁରୁଙ୍କର ସବୁବେଳେ ଆନ୍ତରିକ ଇଚ୍ଛା ଥାଏ। ଏ କଥାକୁ ସାଧାରଣ ଶିଷ୍ୟମାନେ ବୁଝିପାରନ୍ତି ନାହିଁ। ସେ କ'ଣ କରନ୍ତି? ତାଙ୍କ ଭାବନାରେ, ତାଙ୍କର ଚେତନାରେ, ତାଙ୍କର ଜ୍ଞାନର ମାପକାଠିରେ ସେ ଗୁରୁଙ୍କୁ ହିଁ ମାପିକି ଦେଖନ୍ତି। ସେ ଯେତିକି ବାଟ ଯାଇଛନ୍ତି ସେତିକି ବାଟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ କ'ଣ କରନ୍ତି ନା ଗୁରୁଙ୍କୁ ଦେଖନ୍ତି। ତେଣୁ ଯେତେବେଳେ ଆପଣ ସମସ୍ତେ ଦେଖିଛନ୍ତି ଗୋଟେ ମାର୍ବଲ ଖଣ୍ଡ ହଉ କିମ୍ବା ଗୋଟେ ଷ୍ଟୋନ୍ ପଥର ହଉ, ଆପଣଙ୍କର କଳା ମୁଗୁନି ପଥର ହଉ କି ବଉଳମାଳା ପଥର ହଉ କି ସୁନ୍ଦର ମାର୍ବଲ ପଥର ଖଣ୍ଡିଏ ହଉ, ତାକୁ ଗୋଟେ କାରିଗର କ'ଣ କରେ, ଗୋଟେ ହାତୁଡ଼ି ଆଉ ଗୋଟେ ନିହାଣ ଦ୍ୱାରା ଅନେକ ମାଡ଼ ଦେଲା ପରେ ଛେଣି ହାତୁଡ଼ିରେ ସୁନ୍ଦର ମୂର୍ତ୍ତିରେ କ'ଣ କରେ, ପରିଣତ କରେ। ଯେତେବେଳେ ସୁନ୍ଦର ମୂର୍ତ୍ତିରେ ପରିଣତ କରିଦିଏ, ଗଢ଼ିଦିଏ, ଗଣେଶ ମୂର୍ତ୍ତି ହଉ, କୃଷ୍ଣ ମୂର୍ତ୍ତି ହଉ, ରାମ ମୂର୍ତ୍ତି ହଉ, ଗୁରୁଙ୍କର ମୂର୍ତ୍ତି ହଉ, ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ମୂର୍ତ୍ତି ହଉ, ବିଷ୍ଣୁ ମୂର୍ତ୍ତି ହଉ, ଯେକୌଣସି ମୂର୍ତ୍ତି ସେ ଗଢ଼ିଦିଏ, ମାଙ୍କର ମୂର୍ତ୍ତି ହଉ ଗଢ଼ିଦିଏ, ସେତେବେଳେ ସମସ୍ତେ ସେ ମୂର୍ତ୍ତିକୁ ଦେଖି ପ୍ରଣାମ କରନ୍ତି ବା ପୂଜା କରନ୍ତି। କିନ୍ତୁ ତା ପୂର୍ବରୁ ସମସ୍ତେ ତାକୁ ପଥର ବୋଲି କହୁଥିଲେ। ଅଶେଷ ଥର ମାନେ ନିହାଣ ହାତୁଡ଼ିର ମାଡ଼ ଖାଇଲା ପରେ ଗୋଟିଏ ପଥର କ'ଣ ହେଇଥାଏ ନା ମୂର୍ତ୍ତିରେ ପରିଣତ ହେଇଥାଏ। ସେଇଭଳି ଗୁରୁ ଯାହାକୁ ଭଲ ପାଆନ୍ତି, ଯାହାକୁ ଶ୍ରଦ୍ଧା କରନ୍ତି, ତାପରେ ମାଡ଼ ଦେବା, ଆଘାତ ଦେବା ଆରମ୍ଭ କରନ୍ତି। ଯଦି ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ମାଡ଼ରେ, ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ଆଘାତରେ ତୁମମାନଙ୍କର ପରିବର୍ତ୍ତନ ହେଇଯିବା କଥା, ତୁମେ ସଚେତନ ହେଇଯିବା କଥା, ନିଜର ମନକୁ କମ୍ପ୍ଲିଟଲି ଚେଞ୍ଜ କରିଦେବା କଥା। ଆରେ ଏ ତ ସବୁ ଭଗବାନଙ୍କର ପରୀକ୍ଷା, ଭଗବାନଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ, ଗୁରୁଙ୍କର ପରୀକ୍ଷା, ଗୁରୁଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ। ଯଦି ସେଇ ନିହାଣ ମନରେ ଶହ ପଥର ମାଡ଼, ଯଦି ସେ ମୂର୍ତ୍ତି, ସେ ପଥର ଯଦି ସହିକି ମୂର୍ତ୍ତି ନ ହେଇଥାନ୍ତା, ତାହେଲେ ତାକୁ କିଏ ପୂଜା କରିଥାନ୍ତା? ତାକୁ କିଏ ମୁଣ୍ଡିଆ ମାରିଥାନ୍ତା? ତାଙ୍କୁ କିଏ ଠାକୁର ବା ଠାକୁରାଣୀ, ଦେବତା ବା ଦେବୀ ବୋଲି କିଏ କହିଥାନ୍ତା? ସେଇଭଳି ଗୁରୁଙ୍କର ଅଶେଷ ମାଡ଼ ତମ ଉପରେ ବର୍ଷିବ। ପ୍ରତ୍ୟେକ ମାଡ଼ରେ ତୁମର ପରିବର୍ତ୍ତନ ହେବ, ପ୍ରତ୍ୟେକ ମାଡ଼ରେ ତୁମର ରୂପାନ୍ତରିତ ହେବ। ତୁମେ ଧୀରେ ଧୀରେ ଯଦି ସବୁ ସହିଯିବ ସାଦରରେ ଏବଂ ଆନନ୍ଦରେ ଏବଂ ପ୍ରେମରେ, ତାହେଲେ ତୁମେ ଦିନେ ଗୁରୁ ତୁମକୁ ଦିନେ ମହାନ କରି ଗଢ଼ି ତୋଳିବେ। କିନ୍ତୁ ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମର କ'ଣ ଧୈର୍ଯ୍ୟ ଅଛି? ଆମେ ଗୋଟିଏ ଦୁଇଟା ମାଡ଼ରେ ନା ଏ ଗୁରୁ ଭଲ ନୁହନ୍ତି, ଇଏ କ'ଣ ମୋ ଠାରୁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ନହେଲେ ମୋତେ ମାଡ଼ ଦେଉଛନ୍ତି, ଏଇଭଳି ଅନେକ ଶିଷ୍ୟ ଗୁରୁଙ୍କ ଠାରୁ ପଳେଇ ଯାଆନ୍ତି, ଗୁରୁଙ୍କ ପାଖରେ ରହନ୍ତି ନାହିଁ। ତେଣୁ ବହୁତ ଲୋକ, ସମସ୍ତଙ୍କ ମନରେ ଗୋଟେ ପ୍ରାପ୍ତି ଆଶା ହିଁ ରହୁଛି।